कि जन्म तो महतारी बाप देले, जन्म तो महतारी बाप देले, लेकिन ई ज्ञान तो गुरुए देला। काहे से कि कहल बा ना कि महतारी बाप का दूसरा रूप गुरु हवन। ता आई का कहना बा, अदरा बदरा घन घन गरा जाए बिजली चारऊ ओरी चमके अरे सुना सुना अरे हो सखी सुना सुना लागेला घर आंगनवा सुना लागेला घर आंगनवा नाही अइलन सजनवा। गोपाल चाचा की तरफ से जोन की बीडीसी के प्रत्याशी होगन, चाचा जी की तरफ से ढेर सारा पुरस्कार बा। चाचा जी के चरण में पलगी प्रणाम बाटे। असही आप सब कृपा बनाए रखे अपना बेटवा पे। और का कहना बा, कह दिया जो ही दीना रतिया रहिया बोला बाला मयई बटहिया हो अरे बोला बाला मयई बटहिया। इतना कुछ बतैला के बाद वो गई हाँ सेज पे सुतल बाहिन, तो फोन लगौली ना अपने राजा जी के पास। दर्द हो ए रजऊ कब तक इंतजार करइबो तोर पर बताओ वियोग बा। जो ही दीना रतिया रहिया बोला बाला मयई बटहिया हो अरे निकना निकना सुनाए राजा निकना निकना लागई हमके भोजनवा निकना लागई हमके भोजनवा नाही अइलन सजन। ई तरह कोनो दुल्ही के दियो उ चटनी रहा ई धनिया वाला चटनी रहल। एकरे बाद थोड़ा हम एक कजेरी सुनावत भाई, अगर अच्छा लगे तो आप सब ताली बजाइए जरूर। परोस आओ मास्टर साहब कुछ बजाए के। ए बाबू हो हम एक कहानी ऐसा सुनावत बानी जौन की कौनो दुल्ही के जौन की नया नया गौना भइल बा, गौना भइल बा और गौना में ओकरा के का तकलीफ बा का दुख बा बड़ी वियोग बा। उ दुल्ही बहुत परेशान बा अपने आप से परेशान बा बेचारी।
और ओकरे पीछे पूरा परिवार भी परेशान बा। ससुरे का लोग भी। शादी भइला के बाद गौना भइल तो गइल अपना घरे। तो कैसे परेशान बा आओ मास्टर साहब। अरे कलिया ना हो ये हमारे गुरुजी बड़ा लहाई के गावेला बड़ा सोहराय के। अरे कलिया ये बाबू कलिया ये पंचो कलिया लीना गोरी गावनवा घरवा में मचल तू बनवाना। कौनो दुल्ही के शादी भइल बा जोन की गवना भइल, शादी के बाद गवना भइल बा तो एक दिन बाद वो अपने ससुरे आइल गवना भइल तो बेचारी के गवना आइलिन हाँ उनकरे प्रति घर में तूफान मच गई। तूफान कैसे मचल कौने कारण से मचल आई बतावत भाई हम आप सबके। अरे खेलै लागी न परंपार गईली न नई हर से ससुराल हो। गईली न ये बाबू गईली न ये पंचो गईली न नई हर से ससुराल भरवा ले सब करई विचार चेहराए न कराई सना। खेले लागिन अपरंपार। अब आप सब खुद समझ सकत होगा कि का रीजन रहल का दिक्कत रहल उनके पास। खेले लागिन तो मतलब उनकरा के भूत धैले रहल। भूत धरे रहा तो गवने के एक दिन बाद वो अपन असर दिखावे लागल। धैले बटे और बाद उ दुल्ही के आदमी बाप महतारी जो जगना के सास ससुर कहेलन देवर ननद सब परेशान बा कि हे भगवान अब काले गौना भइल 10 लाख का आई है। बताओ ई कौन तांडव मचावता। गईलिन नैहरे से ससुरार और घर वाले सब करे विचार और कुछ लोग कहता यार चेहरा इनका ऐसन बाटे। बताओ विश्व सुंदरी है लेकिन इनके ये एक परेशानी बा। और आगे का कहना बा अरे छीलई ये बाबू छीलई अरे छीलई ये पंचो छीलई घास नदी नारे गईली न पकड़े सबूतम सनवाना। भैया छीलई
करिया पूरा परिवार परेशान बहन। तो वो लड़की के बुढ़ऊ गइलन गांव के एक ओझा के लिए अइलन। तो ओझा जी का आयन ओकरे बाद जनते बा ओझा जी का चार्ज होला, का खर्चा रहला। ओझा जी कहन है लिया ऐसे लिया ऐसे कर लिया के बाद तो ओझा जी का बतावत बहन छीले घास नदी नारे गए रही तो बहन के पकड़े बा गड़ंत पकड़ ले बने हाँ डाक गए गड़ंत पकड़े बाटे गए रही छीले डाकी हुई कहीं इधर उधर कांची खुरपी लेके गए रहे घास से और क्या और कुछ ले जालिन का ओझा बतावत। अच्छा अच्छा ओकरे बाद इतना बताए के बाद ओझा साहब का बस कर रहल नहीं निकल गए नो अपन रास्ता नाप ले रास्ता नापला के बाद कहला ना कि भाई हमरे बस का तो नहीं बटे गांव में ऐसे बान ओझा कोनो बड़ा डिग्री ओझा लिया हाँ जौन की देखो भैया संभारो हो पहला दुकानदारी हो चले थे और अंतरा में कहना बा अरे जाके ओझा पिया बोलाए झट दारू और दवा कराए हो झट दारू भैया झट दारू पंचो झट दारू और दवा कराए टहरी टहरी के थान धराए ठोकत माथ सब ही घबर उतना ओझा जी बताए के बाद चला गल रहा तो बताया ना कि फलाने तोहरे दुलई के ई भूत धैले बा ऐसे बा गांव के बगले के हो गांव जोना में कि ओझा बहन बढ़िया जाए के उनके बुलाए लिया वो उ सारा शंका का समाधान कर दे हैं। पहले पैसा ले ले बाबू महेंद्र देवापुर के धरती से बहुत ढेर सारा पुरस्कार बा चचा के पलगी प्रणाम बाटे आशीर्वाद का कामना बा भगलिया ज्ञान लेके आन सिंगारे ओझा रहा है। अरे उन ऐसा बोलत रहन कि उनकर बात एक पागल लोग भी रहल तो समझ लेते रहल और कैसे बोलत रहन शायद उन हमारे ग्रुपे में बाहन नहीं वो एक रोवा खाली रखत रहन। अच्छा तो कैसे देखा है बता देता नहीं आप जब बैठे का जाए गया करम के हाथ पीछे फिर एक बार बच बचा छोट अच्छा जाए क्या डाली ना इतने बेट पूरा मसाला बैठ के रोक छोड़ी अरब जग महाराज आहन झट दारू और दवा करा टहरी टहरी के थान धरा जौन जहाँ का रहलन के वहां भेजे भाई तू पेपरे में कहे तो पेपरे में रह तू महुआ में गए तो महुआ में रह जहाँ का जे रहल उनके वहां पहुंचौलन और आगे का कहना बा अरे डगरा ये बाबू डगरा अरे डगरा ये भैया डगरा डगरा चलत गड़ंत ये नहीं धैल लगला मोहनी बा रमवाना अरे मोहनी लगला बरमवा ये भैया मोहनी लगला डगरा चलत गड़ंत ये नहीं धैले पकड़त भूतम सनवाना अरे डगरा ये बाबू डगरा ये भैया डगरा चलत गड़ंत ये नहीं धैले तो मोहनी लगल रमवाना उ ओझा अइलन तो कहलन कि रास्ते में जात रही इनके मोहनी और बरम पकड़े बे इहो पकड़े बा डगरा चलत की धैले है बा डगरा रास्ते में जात रहे वहां से धैले बा
लगता यह बेटा हमरे बस का नाही बटे जाने। हाँ जा कौन बाबू नंदन सोखा के बुला लिया हो जौन की पंच परमेश्वर के पूजे हन और बाद ओन अच्छे अच्छे भूतन के छक्का छुड़ा देलन। उनकर शिष्य आवा हैं जब इनकर दुकानदारी चलेला तो कजरी छोड़ देलन और जब दुकानदारी ना चली तो कजरी में आई जालन। उनकर चेला हुआ थोड़ा एनहू से सुन ला अपने गुरुजी के बात बता जा थोड़ा बहुत। अच्छा आओ माट साहब आगे। अरे ढूंढ के ओझा पिया लिया तब ना गोरिया पूरा सत पाए हो। अरे तब ए भैया तब ए पंचो तब ना गोरिया पूरा सत पाए थे थर सबही के कई नाय देख भूतवन के बाबू चतु भैया हो। ओन इतना बताए के बाद गैलन हाँ तो फिर उनकर पिया गयन दूसर ओझा ढूंढे बेचारा बाबू नंदन सोखा के ढूंढ के लैलन हाँ। उनके कुछ ना सूझत बा दाना पानी कुछ ना सूझत बा बस उन ई ओझा के ले के आवत हैं ई ओझा के छोड़त हैं ई ओझा के लिए आवत हैं ई ओझा के छोड़त हैं लेकिन आराम नहीं मिलता। लेकिन उनकरे दुल्ही के आराम मिलत नहीं बा बेचारा एकदम हर तरह से थक गईलन तो गईलन हाँ ओझा जी के लेके अलन हाँ तो ओझा जी बतावत हैं। अरे धा धा ये बाबू धा धा अरे धा धा ये भैया धा धा अरे धा धा रट मरिए न धैले थानी लगल ब रमवाना। ओझा जी आयन हाँ कहत बहन की धाधा रक्त मरी एने धैले साथ में मोहनी। श्रोता सुनवैया लोग ध्यान दिया कि मन कोनो भूत बचल नहीं बहन सब बहन। हाँ जब ओझा लोग लेके आवे तो वो ओकर शरीर छोड़ के मोहनी लेके उड़ जाए आकाश पकड़ ले क्यों पारे ना पावत रहो। और जब पकड़न तो बाबू नंदन सोखा पकड़न वो उन्हों के बस के नहीं बतावा जागू नंदन सोखा। अच्छा अरे नीक न लागे दाना पानी पकड़े सब भूत बड़ीला परेशानी हो। अरे पकड़े सा ये भैया पकड़े सा अरे पकड़े सा ये पंचो पकड़े सा भूत बढ़िला परेशानी थाने बाटू असहाय रानी बिरथा हो तो हमार जिंदन नीक
नहीं, केहू के पूरा परिवार में कुछ सूझत ना बा, वाह केहू के दाना पानी अच्छा लगते ना बा, बड़ी टेंशन हो बहुत टेंशन बा। वाह काहे से कि गौना भइल ओकरे बिहाने से ए लीला अपन देखावे लागिन। अब लीला का देखावत बा बेचारी, ओके तो खुद होश हवास ना बा। फाने बाटू अस हैरानी, ओझा जी कहतन जवन हैरानी फाने बाहू ना एके हम बहुत जल्दी दूर करब। खोज में लगा है तोहरे खोज में लगल है। और आगे का होत बा? अरे भैया भगत हो भैया, सुना भैया भगत हो भैया, अरे भैया भगत ये नहीं खेलाव भौजी होई थे कनवाना। अरे भौजी होई थे कनवा ये बाबू भौजी होई। अरे भैया रे बाबू भैया, भैया भगत हो भैया, भैया भगत ये नहीं खेलाव भौजी होई थे कनवाना। सब कहत महन ओझा जी से जेकर जैसा रिश्ता बा, ओझा जी के बेटवा लागत हन तो केहू के बाप लागत हन। काशी के गांव में ऐसा होला, कुछ लोग का ऐसा पद रहेला। जब जागू नंदन आन तब जब जागू नंदन आन तब ओकरे बाद ओन कवन मंत्र पढ़े न बताई के थोड़ा। चल काली महाकाली इनकी बेटी खाए पान बजाए ताली चढ़ गई बर्फी पर डाली 12 खोस सकारी बाना 12 खोस पछारी बाना तेलिया मसान बाना भूतो बैताल बाना चारखंड की पृथ्वी बाना दुहाई तोरा पड़ता है महती ले ले अरदारी परदारी से मरण मिसान मिट्टी से लेते देते खानदानी से परदारी से मिसान से नैया दान करैया दान सारा सरबागान से लेके ला भैया ई सारा मर्ज ही बा। अभी मर्ज ले जा एक ले जाए के 50 मोचन बैठाए दो, बाकी जो थान हो थान पे लगाई दे बा। अब वही से दुल्हन के आराम हो गया। इतना कह के साधु जी जब भभूत दिलन बा तो भयल का आई आप सुनिए। अरे मिलल बबुनी के आराम ए हर सब पूरा होइगा काम हो। अरे ए हर ए बाबू ए हर, अरे ए हर ए पंचो ए हर पूरा होइगा काम। रहमत खुशी रखे श्री राम, लागल भूत मिलल यार। बताओ भैया, जब ऐसा ऐसा ओझा ऐसा मंत्र पढ़ी है तो भूत दूर से भाग जाए। ओन मंत्र पढ़ के भभूत दिहलन वो दुल्ही के तुरंत आराम मिल गई। फटाक से माथा हलुक हो गया। फटाक से माथा हल्लुक हो गया। जब बेचारी होश में आ गई तो अपन मुड़ उड़ तोपे लागल। लगी जान पहचान बनवे, लागिल जान पहचान बनवे कि हम कहाँ आएंगे कैसे आएंगे, कहाँ बच गए रे, कहाँ बच गए रहे। तो सब लोग बतैलन ओकरे बाद पैतरा बदल गया भैया यहाँ से। बहादुर